जोंनि न' खाथियावनो थायो ओमफ्राय बियो बर' दख'ना गानदों ओमफ्राय बियो जोंनि पास जाखांबाय जाखांबाय नामा नामा निमदो लोगोफोर जोंहा हेपि निउ इयारनि थाखाय गोदान बक्स लाबोदों बिनि सायाव मोनफाबावदों लोगोफोर माइक स्पिकार दे खन्द निउ इयारनि आङो बक्स गोदाननि आरो स्पिकार गोदाननि दोंनैसो मेथाइ खननानै दिन्थिनो नागिरदों मेथाइयाबो सुंद' जागोन नोंथांमोना गाज्रिमोन जास्ट अनलि ट्राइ खालामनांदों आरो बे बोसोर गोदाननि फैबाय थानाय बोसोर गोदाननिखौ आं दिनै दोंसे मेथाइजों बरायनो नागिरदों आरो थांखांनाय बोसोर गोजामखौ आङो दिनै बिदाय हरनो नागिरदों बेखायनो आङो नैबे बक्स आरो मोनसे स्पिकारखौ लानानै फैदों आं दा खननो आखायाव लाबाय नै फैलायबाय बोसोर गोदानखौ हगार हरबाय बोसोर गोदानखौ लाबोफिनबाय वेलकाम നമ്മത്തമ്മീലൊന്നാകണ്ടേ ഒന്നിച്ചൊരു ജീവിതം വേണ്ടി പെണ്ണെ താലി കെട്ടി പൂമുഖ കുയിലേ പൂങ്കുയിലേ എന്നോടെന്തേ മിണ്ടാത്തേ എന്നെ കാണാത്തേ എന്നെ വെറുത്തോ ചേട്ടാ എന്നെ മറന്നോ കുഞ്ഞേട്ടാ ഇന്ദിവിടെ പൂയമല്ലേ കൺമണി നീ വരികില്ലേ കണ്ണായ നിന്നെ ഞാൻ പൊന്നാടയണിയിക്കാം കാണുന്ന അമ്പലം മുറ്റത്ത് അത്തരം മുന്നിലായി വന്നിരിക്കാം बियो जाहैबाय कानाडा मानसि जोंनि न' खाथियावनो थायो ओमफ्राय बे बर' मोसादों बाय बुंफैरा बयबो मोसा रंजा बयबो मोसा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा साख्रि बाख्रियावबो रांनि सोमोगा-मोगि जायो अनफावरि सुबुं गैया मुलुगाव साख्रि बाख्रियावबो रांनि सोमोगा-मोगि जायो रंजा बयबो मोसा
नै दिनै गोदान बोसोरनि नैबे गोदान बोसोरनि दिनै केरेलानिफ्राय सासे आब' आरो सासे आदा बिसोर सानैया जोंनि बर' भाषाजों मोसागोन बेखायनो बे गोदान बोसोराव मारैहाय जोङो गोदान बोसोरखौ बिदाय होगोन गोजाम बोसोरखौ मारैहाय बिदाय होगोन आरो गोदान बोसोरखौ जेरै बोरै बरायनो हागोन बिनि थाखायनो जों दिनै केरेलानि सानै मानसि हाबा जानाय सासे जोंनि आब' जोंनि खाथियावनो थायो आरो जोंनि बिदा हिसाबै बिसोर सानै जोंनि बर' मेथाइजों मोसागोन बेखायनो दिनैनि बे गोजोन मोनाबिलियाव नैबे जोंनि बर' भाषाजों मोसानो थाखाय सानै आरो आब' आरो आदाखौ मोसानो थाखाय खावलायनाय थाबाय जोंनि बर' भाषाजों गोजोन्थों। नै जोंना आन्टिया मामिया सिन्दुर फुनना होदों साहाय सुनायनि नै जोंना आन्टिया दख'ना गानदों केरलानिसो बियो ಸ್ವಲ್ಪ ಮಾತಾಡಿ ओय ಕನ್ನಡ ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿ ಊಟ ಆಯ್ತಾ ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೀರಾ ಶುಭಾಶಯಗಳು ಹೊಸ ವರ್ಷ ಶುಭಾಶಯಗಳು ಇವಾಗ ನನ್ನದೊಂದು ಡ್ಯಾನ್ಸು ಅವರು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಹೊಡಿತಾರೆ ನಮ್ಮ ಕಡೆದು ಸಾಂಗು बेनो जाहैबाय जोंनि आन्टि जोंनि न' खाथियावनो थायो ओमफ्राय बियो बर' दख'ना गानदों ओमफ्राय बियो जोंनि भाषानि गान मोसानो नागिरदों थ' नायबाय थादो नोंथांमोना बिनि मोसानायखौ जोंनि आन्टिनि मोसानायखौ माबायदि जायो ओमफ्राय बे नोगोर इन्ट्रेस्ट लायो माने ಊಟಾಯ್ತಾ ಆಮೇಲೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಹ್ಯಾಪಿ ನ್ಯೂ ನಮ್ಮ ಕಡೆದು ಸಾಂಗ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಆಂಟಿ ಸೊ ನೋಡ್ತಾ ಇರೋ ನಮ್ಮ ವಿಡಿಯೋ ಆಂಟಿ ಯಾವ ತರ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಲೆಟ್ಸ್ ಗೋ ನನಗೆ ಹಿಂದಗಡೆ ಮುಂದಗಡೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಬರಂಗೆ ನಾನು ಆಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಷ್ಟೇ ಗುಡ್ ನೈಟ್ ओंखाम जाखांबाय नामा ಹೇಳು ತಿರ್ಗಾ ओंखाम जाखांबाय नामा सोना हेलो सोना जाखांबाय नामा ಅವಾಗ ಆಡಿದಲ್ಲ ಸೋನಾ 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 जाखांबाय नामा ಸೋನಾ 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 ಅವಾಗ ಹೇಳಿದಲ್ಲ ಸೋನಾ सोना ಸೂಪರ್ जाखांबाय जाखांबाय सोना जाखांबाय ಹೇಳ ತಿರ್ಗಾ टाइम स्टार्ट फर्स्ट अक्का जाखांबाय ನನಗೆ ಕ್ಲಾಸ್ ಕೊಡಿ ಅಣ್ಣ ನಿಂತ್ಬೇಕಾ मेंबाय
manusia bicara susta kuta nodo auntie papa ನಾನೊಂದು ರೆಕಾರ್ಡ್ ನನಗೆ ಗೊತ್ತಾಗಿರೋದು ಒಂದು ಅರ್ಧ mazni boksa baila ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಅರಳಿನ ಕೂಗು ಒಂದು ರೆಕಾರ್ಡ್ ಆಡ್ಬೇಕು ಒಂದೇ ಒಂದು ಆಸೆ ನಾನು ಬಡವ ನಾನು ಬಡವಿ ನನ್ನ ಬಡತನ ನನ್ನ ಸಿರಿತನವೇ ನಾನು ರಾಜ ನೀನು ರಾಣಿ ನಮ್ಮ ಸಿರಿತನವಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಡತನವೇ ಇಲ್ಲ ನಾನು ರಾಣಿ ನೀನು ರಾಜ ನಮ್ಮ ಸಿರಿತನವಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಡತನವೇ ಇಲ್ಲ ನಾನು ಎಲ್ಲೋ ಸುತ್ತರುವೆ ಅಪ್ಪನ ಮನೇಲಿ ಇಷ್ಟು ಜಾಗ ಇಲ್ಲ ಗಂಡನ ಮನೇಲಿ ಇಷ್ಟು ಜಾಗ ಇಲ್ಲ ಗಂಡನ ಮನೆ ಅಂತ ಕೇರಳ ಹೋದೆ ಕೇರಳದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ ಸಿಕ್ತು ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ಬದುಕೋಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ ಊಟ ತಿನ್ನೋಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ ಆ ಥರ ಇದ್ಕೊಂಡು ನಾನು ಇದ್ದದ್ದು ನನ್ನ ಕಷ್ಟ ಸುಖ 6 ತಿಂಗಳು ಮಳೆ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಊಟ ಮಾಡೋಕ್ಕೆ ತೊಂದರೆ ಆಯ್ತಿತ್ತು ಈಗ ನಾನೇನು ಮಾಡಿದೆ ನನ್ನ ಗಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ಅಡುಗೆ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದ್ದೆ ಆ ಗಾಡಿನ ಬಿಡ್ಸೋಕ್ಕೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನಾವಿಬ್ಬರು ಇಲ್ಲಿ ಏನು ಬೇಕಾದ್ರೆ ನಾನು ಇದ್ದು ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ನಾನು ಸುಸ್ತಾಗಿ ನಾನು ಬಂದಿರೋದಿಲ್ಲ ಈಗ 6 ತಿಂಗಳು ಮಳೆ ನನಗೆ ಬದುಕೋಕ್ಕೆ ನನ್ನ ಕೈಲಿ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಾನೇನು ಮಾಡಿದೆ ಗೊತ್ತಾ ತಿನ್ನಕ್ಕೆ ಇಟ್ಟಿಲ್ಲ ಊಟ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಟ್ಟೆ ಇಲ್ಲ ತಿನ್ನಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಗಂಜಿ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿಂದ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ಬಂದೆ ಕರ್ನಾಟಕ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಗೌಡರು ರಾಮಣ್ಣ ಸಿಕ್ಕಿದ ಅಲ್ಲಿಂದ ಬಂದು ನಾವೇನೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಮ್ಗೆ ಊಟಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆಲ್ಲ ಉಪಕಾರ ಆಯ್ತಾ ಇದೆ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ ಐತೆ ಮಂಡ್ಯದ ಕೊಪ್ಪಲಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ನನಗೆ ನೀವ್ಯಾರು ಉಪಕಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಮಂತೆ ಬಡವ್ರಿಗೆ ಒಂದ್ ದಿವಸನಾರ ನನ್ನ ಮನೆ ಕಟ್ಟು ಒಂದ್ ದಿವಸನಾರ ಸತ್ತೋದ್ರು ಪರವಾಗಿಲ್ಲ ಒಂದ್ ದಿವಸ ಗಂಡನ ಮನೇಲೂ ಮನಗಿಲ್ಲ ತಾಯಿ ಮನೇಲೂ ಮನಗಿಲ್ಲ ನನಗೆ ಇದುವರೆಗೆ ನನಗೆ ಮನೇಲೇ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲಪ್ಪ ನೀವು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು ನನಗೆ ದೈವ ನೀವು ಮಾಡಿ ದೈವಮಾನ ಮಾಡಿ ನನಗಿಷ್ಟು ಮನೆ ಜಾಗ ಕಟ್ಟು ಕೊಡ್ಬೇಕು बिथाङा केरलानि बे केरलानि दा गावनि बिसिबांनाखि दुखु बे दुखुखौ गासिबो फोरमायजोब्बाय दुखुखौ फोरमायजोबनायनि थाखाय दा ओरैबायदि दुखु बुंदों जों भाषाखौ गासिबो बुजिजोबदों बे बुजिनायाव दा जोंनि बे ट्रेडिशनेल ड्रेसजों बियो बुंजोबदों जोंनि बर' भाषाजों बुंदों जों दा बिनि खोथाखौ माने बे कानाडाजों रायज्लायदों बिनिखायनो जों दा बुजिनाय जाबाय गावनि दुखुखौ खोन्थादों गाव माबोरैहाय जाबोदों मादों बेखौ गासिबो जों केरलायावबो न' गैयानो कर्नाटकआव न' गैयानो बे खोथाखौ खोन्थादों नाथाय खामानि फिसा मावनाया बिराद मावो गासिबो मावजोबो नाथाय दा गावनि दुखुखौ फोरमायबाय गाबदोंबो बेसारा बिराद गाबदों दुखु दङ बेखौनो बुंनाङो दिनैनि भिडिअखौनो बा आंनि स्पिचखौनो फोजोबनाय जाबाय दा दुखुनांथाव खोथाया बेनो जे बुंगौमानि बुंबाबो जोबनो थाङा बेखायनो बेखौनो बुंनानै दिनैसिम माबाखौ बुंबाय अके